हॅलो, अबेपर्यंत हमारो प्रहलादजी बापू, मांगीलालजी बापू, हमारो माणिक महाराज। माणिक बापू आणि हमारा बाली प्रहलाद बापू आणि सुंदर विषय लिदे, आणि सुंदर विषय लिदे। अतराच कोनी बापू। हो। ई हाट छ हाट। हा। रमेश। हा। ई हाट छ। वा रे वा। आणि हाटेमा व्यापारी छ व्यापारी। हा। आणि प्रत्येक एकन माल वेगळो वेगळोच भिया। वेगवेगळो छ। हा वा। आणि प्रत्येक एकन वेगवेगळो छ, केरीकन आलू छ। हा वा। केरीकन कांदा छ। वा रे वा। केरीकन लसण छ। हा वा नी। केरीकन खारो भाजीपालो छ, केरीकन सुको भाजीपालो छ। अतराच कोनी बापू, आपापणे पद्धतीती माल सोडे आणि माल वेचे। वा रे वा। अतरा बोलन रमेश। हा। ओ आदिमायान बलार छ आणि भजने सुरुवात करायचा। वा रे वा। जगदंबे मातोश्री की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। सेवालाल भगवान की जय। लोभीवंत भगवान की जय। सगुणा माऊली। कोण बलाऊस घरवाळे। मर्जी मारी मर्जी तारी रे। ए उमरी वाली मोय। हो। अतरा बोलन रमेश। वा रे वा। भजनेन सुरुवात करे। हा वा रे। ए जगेम जर उपकार व्हिय, हा, तर मार हुनकी याडीर छ। वा रे वा। उपकार जर व्हिय, हाव, मार फुलसिंग बापूर छ। हाव रे। फुलसिंग बापू हुनकी याडी जर न रेती, हा, तो मारो बापू जन्मेन ना आतो। ना आतो बापू। मार बापू जन्मेन ना आतो। हाव। एक कवात छ। हा। काशी की कला ओ मथुरामे न होती ती। वा रे वा वा। एक वसंतरावजी नाईक न वेतो। हाव। तोन मन नाईक साहेब कुण केवाळ येतो रे? तमेन आपणेन, हा, नाईकीर पदवी देवा देगो बापू, देगो। उ नाईक साहेब छ। हाव रे। कारण मानु उपकार छ। हाव। कारण असो हीरा जन्मेन आयो। वा रे वा। आणि तमेन आपणेन नाईकी देन चलगो। देन चलगो। कारण ओर उपकार फिटेवाळ। वा रे वा वा। कारण भजन कच रमेश। हाव। मळच काई रे, मळच काई रे, मारे नायके सरी को लाल। ए गोर समाजेन, मारे साहेब सरी को राज। ए गोर समाजेन। ओ, मळच काई रे, मळच काई रे, मारे नायके सरी को राज। ए गोर समाजेन। वा जोडी। मारे साहेब सरी को राज। ए गोर समाजेन। ओ। हाओ, बोल, बोल। फुलसिंग पिता हुनकी माता। हा। ओर पेट आयो जेन वसंता। हा, बोल। मळच काई रे, मळच काई रे। नायके सरी को राज। वा हीरा। ए गोर समाजेन। वा रे राजा डॉलर। मारे साहेब सरी को राज। ए गोर समाजेन। फुलसिंग पिता। हाव। हुनकी माता। हा। ओर पेट आयो आयो वसंता। हवे, हवे। अरे वसंतराव बापूर उपकार छ। वा रे वा वा। वसंतराव बापू जन्मेन आयो। हवे। करन तमनेन आपणेन नायकी मळगी रे। नायकी मळगी। हवे। अतराच कोनी रमेश। आजी काई किदो? ये अंग काई कछ? हवे। एक नायक। हा। वा। आहो। हा। जरी नव्हे तो तो। आहो, बोल, तोन बोल। मन नायक कुण केतो तो। हा। मळत काई रे, मळत काई रे। मारे नायक धरी गोरा। वा जोडी। ए गोर समाजे माय। मारे वा नंगारिया। गोरा। ए गोरा समाजे माय। एक नायक। हवे, हवे। जरी न रेतो तो। अरे भाई वा वा। तोन मन नायक कुण केतो तो। हवनी। रमेश। हा। पहिले काई केते ते? हा। घडियान हात कोण लगाय कोणी लगाय दिने बापू। अतराच कोनी बापू। हाव। वाईट वाईट शब्देम बोलते ते। हाव। पण मारो नाईक साहेब आयो। हाव। आणि ओर बार नाहीसे कर नाको। नाहीसे कर नाको। वा रे वा वा। उपकार जरी वेतो मारा नाईक साहेबेर छ। अतराच कोनी बापू। हावनी। अजी काई कछ रमेश? काई कछ? 11 वर्ष मंत्रिपद भोगो। बोल, बोल, बोल। एक एक पग आंग उबडो। हो, बोल। फिटत काई रे, फिटत काई रे। अरे नायकेरो उपकार। हे गोर समाजेन। वा जोडी। मारे साहेब सारी गोरा। हे गोर समाजे। 11 वर्ष हवे। मंत्रिपद भोगो। वा, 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 वा। अरे एक एक पग बापू आंग उबडो। बोल, बोल। अतराच कोनी रमेश, हवे। उपकार छ। हा। कारण, हा। ए नाईक साहेबेर उपकार छ। वा रे वा। कारण, हा। ए हमारो मनोहर भाऊ राठोड दगड पारवा एर तर्फे 51 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय सुरुवात। कारण भजन कछ रमेश? हावनी। मळत काई रे, मळत काई रे। मारे नायक सारी गोरा। ए गोर समाजे माय। मारे साहेब सारी गोरा। हे गोर समाजे माय। ओ। आओ, बोल, बोल। व्यसने कनती आहा। समाजेर। बोल भिया, बोल। वेरीच हानी। हावनी, हावनी। वा, नंगार्या। हा। नायकेर आंकीम आवच पाणी। बोल, बोल, बोल। फिटत काई रे? काई रे, मारे नायक सारी गोरा। वा रे राजा डॉलर। ए गोरा समाजे माय। मारे साहेब सारी गोरा। ए गोरा समाजे माय। हो, अतरा कोनी रमेश। हवे। अतरा वेताणी। हा। मारे नाईक साहेबेन। हाव। असो वाटो। वा रे वा। की व्यसने कनती दूर रेजा समाज। मार समाजेर हानी वेरी छ। वा रे वा वा। आणि ओ नाईक साहेब। हा। ओ मंत्रालयेम। वा रे वा। विचार किदो। हाव। म 11 वर्ष मंत्रीपद भोगो। हाव। पण मार समाजे सारू काई कोनी को। हाव। पण ओर सारू आंकीम ढळ ढळ पाणी आवच। वा रे वा वा। पण रमेश, हा। तार मार मनेर चालच काई? चालेनी भिया। नु भगवान परमात्मा। हा। उ चाले कोनी देनो। हा। तमार आपलं चाले देच काई? चाले देनी भिया। चाले देनी। हावनी। उ केरीच चाले देनी। हा, हा। उ कोरच भारी खेलाडी छ। खेलाडी छ रे। पण संत केगे। हा। तमार आपले मनेर चालेवाळे चाले नी भिया। उ करता करिता तोची जाण। हा, मेनवितासी कारण। सूत्रधारी ते सूत्रधारी। हाव। बाहुली नाची तो सभे भीतरी। पण सूत्राची दोरी कळू देत नसे पार्था। भगवान परमात्मा। वा, वा। भगवानेर हातेम छ। हा। आपण पतंग छा रमेश। वा रे वा वा। पतंग उप्पा आकाशे उडरोच पण दोरा ओर हातेम छ भिया। ओर हातेम छ। हावनी। पण मारो नाईक साहेबेर चाले कोनी। हा। देनो। अंग अजिक काहीतरी करेवाळे तो। इच्छा वेती बाबू, भरपूर इच्छा वेती। तमार आपणे मनेती चाले नी। चाले नी बाबू। कारण भजन कच? हा। काही चाले नी आपणे मनेर रे। हा। काही चाले वा जोडी। खेळा जाओ रे हातेरो रे, काही चाले नी। काही चाले नी आपणे मनेरो रे मनक्या। ई खेळा जाओ रे हातेरो रे। हो, हमारो बाबूसिंग मामा एर तर्फे 11 रुपया बहुमान, रोहिदास जाधव, ई मारो भाई, एर तर्फे 11 रुपया बहुमान, प्रेमसिंग भाऊ, हे मारो भाई, एर तर्फे 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय सुरुवात। काही चाले नी आपणे मनेर। वा नंगारिया। वा जोडी। काही चाले नी आपणे मनेरो रे मनक्या। वा। ई खेळा जाओ रे हातेरो रे। ओ सटी ब्रह्म्या। हा, हो, बोल। कर्म लके। हवा, हवा। देवे दिकेन कोनी वसु। हा। तेरे कर्मेरो भोग भोग। रे मनक्या। ई खेळा जाओ रे हातेरो रे, काही चाले नी। वा जोडी। काही चाले नी आपणे मनेरो रे मनक्या। ई खेळा जाओ रे हातेरो रे। सटी ब्रह्मा। आओ। कर्म लके। देवे दिकेन कोनी वो चुके। आपणेन चुकेवाळ छ के? चुकेनी भिया, चुकेनी। आपणेन चुकेवाळ छेनी। एके वेळेर प्रसंग छ। वा रे वा वा। आणि ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवेर कुंडी। हा। आणि कुंडी कच, बाबा तू कत जायची? वा रे वा। लाग बेटा, हा, तू यम कशेन मातो नाकरीची? हा। तू यम कशेन मातो नाकरीची? वा रे वा वा। तू मार काम मन करे देनी। हा। कोनी कलाग बाबा, तू जर ई वात जर नक्की, हाव। तो मग अन्न पाणी सेवन करे। वा रे वा वा। लाग बेटा। हा। सटवी अक्षर आणि ब्रह्म्याचा लेख आणि सटवी अक्षर। हा। एक लागो जो जन्मेन आवच ओर, हा, संचित कर्म प्रारब्ध, हा, लोकेर सारू मदर। वा रे वा वा। पण मार नसीबेम काई छ। हा। लाग बेटा, हा, मग क्यों तो तू हा। तार हवा निकळ जाय। वा रे वा। कोनी बा कलागो, हवा निकळेवाळ छेनी। हा। कलागो तार छोरा तोनच पत्नी म्हणजे तार छोरा तारो भरतार वे जाय। तारो भरतार वे जाय। वा रे वा वा। शाट बेसगो महाराज। हा। चुको काई? चुकेनी भिया। मग साकी केतो बेट जायू बापू, हा, वेळ पुरे काई? हा। खूप मोठ कथा छ। कारण भजन कसं? हा। काही चाले नी आपणे मनेर रे। ई खेळा जाओ रे हातेरो रे, काही चाले नी। वा जोडी। वा नंगार्या। काही चाले नी आपणे मनेरो रे मनक्या। वा जोडी। जाओ रे हातेरो नी रे। हो। आहो। एक खावच। आहा। तूप न रोटी। आओ। एक खावच शिळी न मा। प्रारब्धेरो भोग भोगरो रे मनक्या। ई खेळ छ ओरे हातेरो रे काई चालेनी। वा जोडी वा। काई चालेनी आपाळे मनेरो रे मनक्या। ई खेळ छ ओरे हातेरो नी रे। हो, असे पद्धतीचे रमेश। अब 5 दन वेगे कार्यक्रम चालूच छ। पण हे हमार समधी छ का नी, येन टेपणी रखणूच लागच। टेपणी? हमार समधी छ। म्हणजे कनाई कनाई असो हे जावच कमी जास्त, कारण 5-6 दन वेगे कार्यक्रम सारखेच। काई हरकत छेनी, पण एक मार समाजे सारू, मारे माता भेने सारू एक ध्रुपद बोलूचू आणि एक अंतरा बोलूचू आणि मार कार्यक्रमेन विराम दूचू। कारण कतराई तरी रमेश, समाजेन केतू केतू हार गे संतेर मुंडा, पण मळताणी जीवन वेगो। अरे वा। गंडविंडा, गंडविंडा। गंडविंडा केरी कामी लागेच के रमेश? हा, हा। खायेर कामी लागेनी। हा। आणि ओन फेक दिने तो कशेरीच कामी छेनी। कशेरीच कामी छेनी। हाव नी। कारण संत, हा, संतेर, संत केतू केतू वारे वा। हारगे पण ई मनक्या सदरो कोनी। हा। कारण हमारी बाई, हा। हमार भेन, माता भेन, वारे वा। ओ पतिराया नेहमी नेहमी विनंती करच। विनंती करच भिया। ए पतिराया, हो। तू जर येती जर बचगो, हा। केती? दारूती। आपणे सामू कतरा वाजता वाघ वेजावच रमेश? 4 वाजता कंती। अत मन पण वाघ दिसाय कोनी यार। ती काय कोनी भा? ये कोपराम देखे, हा। ये काई काई वाघ कोनी दिसाय। आव। ये कोपराम घेते, हा। वो तरी काई वाघ दिसाय कोनी। जपरे व पै पावणे धाकेती। बरोबर छ। हा। पण आपणे सामू वारे वा। 4 वाजगे की, हा, वाघ वेजावच, हाव, वाघ। नी। पण आता वाघ छेनी, छेनी। छेनी। हा। पण वो पत्नी खूप तांडो आचो छ। तांडो आचो छ। हाव। ओ लोभीवंत बापूर हा, कृपा आशीर्वाद देती। वारे वा। ई वर्ष ओनेवर आनंदेती जाओ, हा, आणि भरभराटीर जाओ। वारे वा। अतरा ओनेन आशीर्वाद देन, हा, ये ध्रुपदेन सुरुवात करा। ओ बाई, हा, ओ पतिरायन विनंती करच। हावनी। काई कच रमेश? काई कच? पतिराया दारू सोड पळो। संसार वेजाया गोड रे। पतिराया दारू सोड पळो, संसार वेजाया गोड रे। हो, काई कच रमेश? हा। पतिराया दारू न सोड। आपणो संसार वेजाय गोड। आपणो संसार जर आछो करेर विय तो दारू सोड द बापू। दारू सोड द। हावनी। एक ईज व्यसन जीवनाई माहिती नाईक साहेब यूज के लागो। वारे वा। अरे व्यसनेती बचो। फॅशनेती बचो। फॅशनेती बचो। हा, ठसनेती बचो। तमारो संसार वेजाय आचो। वारे वा। संसार आचो करेर विय। हा। तो यकंती बचो। हा। कारण भजन काय कच रम्या? हो। पतिराया दारू न सोड पळो, संसार वेजाया गोड रे। पतिराया दारू न सोड पळो, संसार वेजाया गोड रे। हो, वेगी वी सेवा, सेवालाल बापूर चरणी, आदिशक्तीर चरणी, लोभिवंत बापूर चरणी आता समर्पित करा आणि आपणे कार्यक्रमेन आताच विराम दा। हॅलो। जय सेवालाल, हॅलो, जय सेवालाल, जय गोर बंजारा, जय गोर बंजारा। हा, धाबा।